अस्सलाम वालेकुम वीरो तो वीर नहीं हो वेलकम माई यूट्यूब चैनल। अज असी बनावांगे मसाला चाय तो मैं बोला था पंजाबी दे ताकि तुहानूं सारिਆਂ ਨੂੰ सही समझ आवे। तो चलिए हुण शुरू करिए। चलो जी हुण वक्त ज़ाया किते बगैर असीं चाह बनाना शुरू करने हैं। पानी पहले एक गिलास असीं विच पानी पावांगे। हाँ जी हुण असीं एक गिलास विच पानी पाया तो पानी उबलण दे बाद विच एह मसाले असीं पावांगे। विच एह लईए सौंफ, 3 दाने काली मिर्च दे, इलायची 2 टुकड़े ते दालचीनी 2 टुकड़े असीं लेने दालचीनी। साडा तकरीबन उबलण वाला है तो फिर असीं हुण विच पा देवांगे ना। असीं हुण चम्मच नाल हिलावांगे। हुण असीं इहनूं अच्छी चंगी तरह नाल मिक्स करांगे, गरम उबालांगे। ਹੁਣ ਅਸੀਂ ਵਿੱਚ ਪੱਤੀ ਪਾਵਾਂਗੇ 1 ਟੇਬਲ। ਅਸੀਂ ਥੋੜੀ ਪੱਤੀ ਦੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਜਿੰਨੀ ਪਾਣੀ ਹੈ ਪਾ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ। ਆਂਚ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਦਰਮਿਆਨੀ ਰੱਖਣੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਇਹਨੂੰ ਨਾਲ ਨਾਲ ਹਿਲਾਈ ਜਾਣਾ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਸੀਂ ਰੰਗ ਵੇਖੋ ਐਂਦਾ ਕੱਢਣਾ, ਇਹਦਾ ਰੰਗ ਕਿੱਡਾ ਗਾੜਾ ਤੇ ਸੋਹਣਾ ਰੰਗ ਨਿਕਲਿਆ। ਪਾਵਾਂਗੇ ਤਕਰੀਬਨ 1 ਚਮਚ ਚੀਨੀ ਦਾ ਵਿੱਚ ਪਾ ਦੇ ਤੁਸੀਂ। ਮੈਂ ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਚੀਨੀ ਪਾਤੀ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਆਪਣੇ ਟੇਸਟ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਚੀਨੀ ਪਾ ਸਕਦੇ ਹੋ ਵਿੱਚ। ਇਹ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗ ਰਿਹਾ ਕਾਵਾ ਘੱਟ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਮੈਂ ਸਿਰਫ 1 ਕੱਪ ਬਣਾ ਰਿਹਾ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਤਰੀਕਾ ਵਿਖਾ ਰਿਹਾ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਣਾਉਣੀ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਫਿਰ ਜਿੰਨੀ ਬਣਾਏ ਫਿਰ ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਜ਼ਿਆਦਾ ਤੁਸੀਂ ਪਾ ਸਕਦੇ ਹੋ ਸਮਾਨ। ਹੁਣ ਇਹ ਵੇਖੋ ਇਹਨੇ ਮੈਂ ਪਾ ਲਿਆ 1 ਗਲਾਸ ਦੁੱਧ। ਇੱਥੇ ਅੱਗ ਹੁਣ ਦੁੱਧ ਪਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਥੋੜ੍ਹੀ ਸਾਰੀ ਤੁਸੀਂ ਅੱਗ ਤੇਜ਼ ਕਰ ਲੈਣੀ। ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਹਿਲਾਉਣਾ ਵੀ ਤੇ ਕਾੜਨਾ ਵੀ ਤੇ ਉਬਾਲਣਾ ਵੀ ਜੇ ਤਾਂ ਕਿ ਇਹਦਾ ਰੰਗ ਸਹੀ ਹੋ ਜਾਏ। ਮਸਾਲਾ ਚਾਹ ਦੇ ਪੀਣ ਦੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਫਾਇਦੇ ਨੇ। ਇੱਕ ਤਾਂ ਜ਼ੁਕਾਮ ਅਗਰ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗਾ ਹੈ, ਉਹਦਾ ਨੱਕ ਬੰਦ ਹੋਏ ਤਾਂ ਖੁੱਲ੍ਹ ਸਕਦਾ ਹੈ। ਸਰਦੀਆਂ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਨੇ जी माशाअल्लाह देखो कितना सोहना उबाल आ रहा है। इस तरह ही पकानी है तुसी भी। वीडियो तो भैनों मेरी पहली वीडियो है ने मेरा चैनल सबसक्राइब भी कर दिया तो बैल आइकॉन का भी बटन दबा दिया जे। तो मेरी पहली वीडियो तो मैंने ज़रूर दस्या कि किस तरह की बनी है। नैक्सट टाइम इंशाअल्लाह ज़रूर अल्लाह के फजलो करम नाल अच्छी वीडियो तो अच्छा खाना लैके आवांगा। जी तुसी 2 मिनट होर तक उबालना है, मसाला चाह तैयार हो जाएगी साड़ी। तो तुसी भी ज़रूर ट्राई करके दस्या जी मैनूं किस तरह की बनी, कमेंट सैक्शन दे विच ज़रूर दस्या जी। लो वीडियो तो भैनों तुहाडे नाल दरखास्त है मेरा चैनल ज़रूर सबसक्राइब करे तो लाइक भी। ਇੱਥੇ ਹੁਣ ਸਾਡੀ ਚਾਹ ਬਿਲਕੁਲ ਤਿਆਰ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਚੁੱਲ੍ਹਾ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤਾ ਤੇ ਹੁਣ ਕੱਪ ਦੇ ਵਿੱਚ ਡਿਸ਼ ਆਊਟ ਇਹਨੂੰ ਕਰਨੇ ਆ ਅਸੀਂ ਤੇ ਮਿਲਨੇ ਆ। ਇਹ ਵੀਰੋ ਤੇ ਵੀਰ ਨਹੀਂ ਆ ਵੇਖੋ ਚਾਹ ਬਿਲਕੁਲ ਤਿਆਰ ਹੋ ਚੁੱਕੀ। ਕੱਪ 'ਚ ਅਸੀਂ ਡਿਸ਼ ਆਊਟ ਕੱਢ ਲਈ ਹੈ ਤੇ ਇਹਦਾ ਟੇਸਟ ਕਾਫੀ ਅੱਛਾ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਟਰਾਈ ਕਰਕੇ ਦੱਸਿਆ ਜੇ।